तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसा नहीं। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बनी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर। भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी दर्द भरा बेवफाई सब। तो उम्मीद करते हैं रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पर रुआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहत तनी गायकी रुआ के पसंद बा, रुआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तो बंदी नहीं मिलत, बढ़िया रुआ सबके म्यूजिक नहीं मिल पाओत, बढ़िया से रिकॉर्डिंग नहीं हो पाओत, तो रुआ अगर हमारे चैनल पर आ गए बनी तो रुआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे ट्रैक पर होके, चाहे नया कंपोजिशन होके, चाहे वो अपना फरमाइश के हिसाब से कोनो भी मैटर लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वीन, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे साइड सॉन्ग, चाहे बेवफाई सॉन्ग, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी मैटर लिखवा सकिले, चाहे म्यूजिक बनवा सकिले, चाहे रिकॉर्डिंग करवा सकिले, वो बिल्कुल वो चीज़ चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारे चैनल पर आ गए बनी, चैनल पर पहला बार बानी, अगर चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड कर तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ सबन के मिले। अगर वीडियो रुआ सबके पसंद आवता, गाना पसंद आवता तो वो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हो, आज की मीटर दखल ला कैसे बा, का कर लय बा, का कर धुन बा, ये रुआ सबन कम गा के बताओ। तो उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। 12-14 घंटा पहले एगो गाना पवन भैया के रिलीज भइल बा, मार गइलू हो बेवफा मार गइलू हो, यही ट्रैक पर वस मन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल दर्दनाक मीटर। तो चलिए देना करते हो, आज के गाना देखल जा कैसे बा, कोना भाव में बा, कोना लय में बा, ये रउआ मन कम गा के बताओ तनी। चलिए देखिए गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की से प्रेम के रहता, आ लड़किया के अचानक सगाई होता, आ लड़किया के लड़कवा से बताओतिया। तो देखिए कैसे लड़कवा का कहता, कोना भाव में कहता। कहलू छोड़ब न साथ कबो क्रिया खाई, आज करलू सगाई काल्हे होई विदाई। हे बेवफा काहे ऐसन करत तारू कि कहलू छोड़ब न साथ कबो क्रिया खाई, आज करलू सगाई काल्हे होई विदाई। चल जाइबू तू बदल जाइबू, चल जाइबू तू बदल जाइबू, दिहलू गम के फिर तूर दिहलू दिल बेवफा, तूर दिहलू दिल, तूर दिहलू दिल बेवफा, जियल बा मुश्किल, तूर दिहलू दिल बेवफा, तूर दिहलू दिल, तूर दिहलू दिल बेवफा, जियल बा मुश्किल। तो उम्मीद करते हैं मीटर रुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी, चाहे एक म्यूजिक बनवाल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कहीं मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक ना आई, हम तो रुआ सबन के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करते रहो, जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो मिला था नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रउआ सब सन्मति चाहब। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय श्री शंभो, जय माता दी।